तो जय जोहार संगवारी हो। तो आज की वीडियो में बहुत ही इंटरेस्टिंग टॉपिक के ऊपर बात करने वाला हन, जो कि हरे खुद से गाना कैसे निकालें, ठीक है। तो जो अभी नया नया भाई मन कैसियो बजाए बर सीखत हे, ओमन इतना सारा बटन देख के कंफ्यूज हो जाते हैं, गाना कहाँ से निकलही या कौन से बटन से निकलही करके, ठीक है, ऐसे कंफ्यूज हो जाते हैं। तो मैं आज यही कंफ्यूजन ला दूर करने वाला हूँ। तो वीडियो बहुत ही इंटरेस्टिंग होने वाला है, तो वीडियो पूरा आप मन लास्ट तक देखो, ठीक है। अगर वीडियो ला आप मन पूरा एंड तक देखो, तो ये वीडियो में आप मन ला बहुत कुछ जाने बर मिलही, बहुत कुछ सीखे बर मिलही, ठीक है, जो आप मन ला मदद करही गाना निकाले बर। तो चलो यार, वीडियो ला स्टार्ट करथन। और आप मन से एक छोटी सी रिक्वेस्ट है यार, अगर चैनल में नए हो तो प्लीज यार चैनल ला सब्सक्राइब कर ले रहो, ताकि ऐसे ही वीडियो मैं आप मन बर लात रहूँ। तो चलो वीडियो ला स्टार्ट करथन। तो सबसे पहले आप मन ला स्केल पता रहना चाहिए, ठीक है। अब आप मन ये मत सोचो कि स्केल, थाट, राग के बारे में बता बता के बोर करही करके, ये सब के बारे में नहीं बताने वाला हूँ, ठीक है। मैं सिर्फ वही चीज़ बताने वाला हूँ जो बहुत इंपॉर्टेंट है गाना निकाले बर, ठीक है। तो पहले मैं आप मन ला एक बार स्केल के बारे में बता देता हूँ, ठीक है। जो जो भाई पता नहीं हो स्केल का है, तो आप मन ला भी पता चल जाए, ठीक है। तो देख लो स्केल का हरे। तो ठीक, ये हो गया एक स्केल। जो भी गाना बजही यही में घूम घूम के बजही, ठीक है। अतना अंदर में घूम घूम के बजही, थोड़ा सा बाहर भी जा सकथे, थोड़ा इधर भी जा सकथे, लेकिन यही में घूम घूम के बजही, ठीक है। तो कुछ कुछ भाई मन बोलथे कि सरगम में सिर्फ सात स्वर रथे करके, ठीक है, पर ये गलत है। सरगम में पूरा 12 स्वर रथे, सात शुद्ध स्वर रथे, चार कोमल स्वर रथे और एक तीव्र म रथे, ठीक है। तो यही सब मिल के हमर बनथे एक ठो स्केल। तो चलो देखथन यार गाना कैसे निकलथे आखिर। तो गाना निकाले से पहले आप मन ला ऐसे कॉर्ड लगाना है, ठीक है। तो मैं आप मन ला काली 1 से बतात हूँ, ठीक है, काबर कि बहुत झन सीखत रथे तो काली 1 से ही बजाथे, ठीक है। तो चलो देखथन, पहले आप मन ला गाना निकाले से पहले आप मन ला ऐसे कॉर्ड लगाना है, ठीक है। और आप मन ला जो गाना निकालना है वो गाना पाँच छः बार मस्त ध्यान से सुन लू, ठीक है। फिर ओला बाद में गुनगुनाना है। अब गुनगुनाने के बाद कैसे बजाना है ओला, चलो एग्जाम्पल के लिए मैं एक गाना ले लेता हूँ, बहारो फूल बरसाओ, ठीक है। तो ये गाना ल बजाना है तो कहाँ से बजही है, तो ये रही हमर कॉर्ड, ठीक। जो भी बजही अतना बटन के अंदर में बजही, ये भी यूज होही, ये भी काला बटन भी यूज होही, लेकिन एकर अंदर में, सिर्फ एकर अंदर के बटन में यूज होही, ठीक है। अतना में ही गाना बज जाही, ठीक है। तो चलो अगर देखथन, अगर गाना निकालना है तो कैसे करना है। सबसे पहले यहाँ से ट्राई करना है, ठीक है। अगर यहाँ से निकल गया तो ठीक, यहाँ से नहीं निकली तो यहाँ से ट्राई करना है। अगर यहाँ से भी नहीं निकलिस तो यहाँ से ट्राई करना है। अगर यहाँ से भी नहीं निकलिस तो यहाँ से, यहाँ से तो पक्का निकलही, ठीक है। तो चलो ट्राई करथन, बहारो फूल बरसाओ, तो ये वाला ट्राई करथन। पहले यहाँ देख लो, यहाँ से स्टार्ट करथन, तो ये मैच करत है, ठीक। नहीं, ये मैच नहीं करत है। हाँ, ये ठीक, ये मैच करत है। एकर बाद आगे बढ़थन। ये भी नहीं। हाँ, ये ठीक मैच करिस। एक एक बटन से जाना है तो आप मन ला पता चल जाही, ठीक है, आखिर गाना निकलथे कैसे। नहीं, मैच नहीं करिस। ठीक ऐसे दे। ठीक, तो कुछ इस टाइप से बजाना है गाना, ऐसे निकालना है और आप मन ला ऐसे ही निकालना है, ठीक है। अगर कॉर्ड ला अपन ऐसे लगाओ ना तो बहुत गाना ऐसे रथे जो शुद्ध स्वर में बज जाथे, ठीक है। ये हरे तो शुद्ध स्वर, ठीक है, यही में बहुत गाना पूरा बज जाही, पूरा शुद्ध स्वर में, कोई कोमल स्वर नहीं लगे, बहुत गाना यही में बज जाही, ठीक है। तो मान लो जाए एग्जाम्पल के लिए एक और गाना ले लेथन, तेरी मेरी मेरी तेरी, ये वाला गाना लेथन, ठीक है। तो फिर से वही कॉर्ड लगाना है, फिर से ट्राई करना है यहीं से। तेरी, देखो गाना कहाँ जाथे, तेरी ऊपर जाथे, तेरी। तो आप मन ला यही समझना है, देख लो, तेरी, पहले यहाँ जाना है, तेरी, ये नहीं, ये तो बहुत लो हो गए, तेरी, ये भी बहुत लो हो गए, तेरी, ये भी लो हो गए। सीधा यहाँ जाना है, देखो कॉर्ड के हिस्से बहुत गाना यहाँ से यहाँ सीधा जाथे, ठीक है, देख लो, तेरी मेरी मेरी तेरी। देखो कुछ इस टाइप से बजे। अगर स्केल आप मन ला सही साट पता रही ना तो बहुत ही गाना स्केल में बज जाथे, ये बात ला मैं बार बार बोला, ठीक है। तो ये गाना बजे है माइनर स्केल में, ठीक है। मेजर स्केल ये होथे सा गा पा, और माइनर स्केल होथे सा कोमल गा पा, ठीक। ऐसे ये माइनर स्केल, मेजर स्केल, ठीक। तो यही सब ला आप मन ला जानना है। तो चलो एग्जाम्पल के लिए एक और गाना ले लेथन, जो कि कौन से गाना, चलो राष्ट्रगान ले लेथन, काबर कि ये बहुत सरल है बजाए बर। तो देख लो कैसे बजही है। तो चलो, अब राष्ट्रगान ला बजाना है तो कैसे करना है, पहले जैसे ऐसे कॉर्ड लगाना है, ठीक है। तो आप सभी झन ला तो राष्ट्रगान पता होही। तो राष्ट्रगान ला कैसे बजाना है देख लो एक उंगली से, मतलब निकालना कैसे, कोशिश कैसे करहूँ। देखो, जन गण मन अधिनायक जय हे। देखो, यही बटन में बहुत शब्द आगे, देखो, जन गण मन अधिनायक जय हे, भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात। देखो, कुछ इस टाइप से बजे, ठीक है। तो आप मन ला गाना गाना है, गाना गा के भी बजाहू और गुनगुना के भी बजाहू। देखो, अभी मैं बजा के दिखलाए हूँ आप मन ला, तो एक ही बटन में बहुत सारा आगे, बहुत अक्षर आगे गाना में। देखो, गण मन अधिनायक जय, देखो, बहुत आगे। अगर यही चीज ला हमन आलाप में देखबो तो कैसे बजही, देखो। देखो, आलाप में अगर हमन गाबो ना, तो ज़्यादा अक्षर के प्रॉब्लम नहीं होही। अब कई झन बंदा मन कैसे करथे, स्टार्टिंग में सीखे रही, तो खोजही, जन गण मन, जन गण मन अधि, ऐसे खोजही तो आप मन ला गाना नहीं मिलही। अगर आप मन आलाप में बजाए के कोशिश करहू ना, तो आप मन ला जल्दी पकड़ही, ठीक है। तो मैं उम्मीद करता हूँ यार, जे चीज़ ला मैं आज आप मन ला समझाने वाला हूँ, आप मन समझत हो कि नहीं, ये कमेंट बॉक्स में बताए बर झन भूलो, ठीक है। ये ऐसी वाला वीडियो मोर पहली बार है, तो थोड़ा बहुत कुछ गलती होही तो मोला माफ़ी दो, ठीक है। और सबसे मेन बात, वो जो गाना निकालना चाहत हो आप मन, वो गाना ला बहुत बार सुनना चाहिए, ठीक है। वो गाना आप मन के दिमाग में घूमना चाहिए या याद रहना चाहिए, बोले तो गाना पूरा, ठीक है। तभी आप जाके गाना निकाल सकते हो, ठीक है। और एक चीज़ और, मैं यहाँ आप मन ला काली 2 से सिखात हूँ, ठीक है। अगर आप मन ला काली 4 से अच्छा लगथे तो वहीं से बजा सकते हो, काबर कि पूरा सेम प्रोसेस है। देख लो, अगर यहाँ से हमन स्केल पकड़बो, सा रे गा मा पा धा नी सा, देखो, ये हो गया एक स्केल। अगर हमन यहाँ से स्टार्ट करबो तो ये हो गया यहाँ से एक स्केल, तो बाकी सब सेम रथे। बस अगर यहाँ से स्टार्ट करबो तो ओकर स्केल अलग रही, ठीक है। तो आप मन जहाँ से भी अच्छा लगथे, जहाँ जे करके स्केल से अच्छा लगथे, आप मन वहाँ से स्टार्ट करो, ठीक है। कोई दिक्कत वाली बात नहीं है। तो माफ़ी दो यार, बहुत शोर शराबा होथे, हमर घर के पास बहुत काम चलत हे, ट्रैक्टर व्रैक्टर आत जात रहिथे, तो बहुत कंझट होथे, ठीक है। तो थोड़ा बहुत अतना एडजस्ट कर लो, ठीक है। तो चलो आगे बढ़थन। तो बहुत भाई मन बोलथे कि कुछ भाई मन कैसियो बजाथे तो सिर्फ गाना ल 2 मिनट सुनथे, पूरा गाना ल उतार देथे करके। ओकर लिए बहुत टाइम लगथे सीखे बर, बहुत टैलेंट लगथे ओकर ऊपर। पर आप मन अगर ध्यान दो ना, तो आप मन भी वैसे बजा सकते हो, गाना सुन के सिर्फ बजा सकते हो, ठीक है। तो मैं बताना चाहत हूँ, ओमन आखिर निकालथे कैसे, ठीक है, ओमन कैसे निकालथे और आप मन कैसे निकाल सकते हो, ठीक है। तो गाना निकाले बर सबसे पहले आप मन ला गाना सुनना है, ठीक है, 10 से 12 बार सुनना है। अगर ओकर से भी ज़्यादा सुन सकहू ना, तो सुन लो गाना, ठीक है, 10 से 12 बार मिनिमम सुनना है, ठीक है, गाना ला। और सुने के बाद ओकर गाना के धुन ला याद रखना है। जैसे बोले तो परदेसी गाना हो गया, देखो, परदेसी परदेसी जाना नहीं, तब एला हमन आलाप में गाबो तो कैसे बजही? तो कुछ इस टाइप से बजही। तो आप मन मोर गाना गवाई में ध्यान मत दो, काबर कि मोला गाना गाए ना ज़्यादा that राग के बारे में मोला पता नहीं है, फिर भी मैं कैसियो बजा लेता हूँ, काबर कि मोला समझ है आखिर गाना निकलथे कैसे करके। अगर आप मन भी बिना that राग जाने गाना निकालना चाहते हो तो चैनल ला सब्सक्राइब कर ले रहा यार, बहुत जल्दी वीडियो आने वाला है। मैं गारंटी के साथ कहत हूँ, बिना that राग जाने आप मन कैसियो बजाए बर सीख सकते हो, अगर थोड़ा सा दिमाग लगाहू या थोड़ा सा मेहनत करहू तो, ठीक है। तो चलो वीडियो में आगे बढ़थन। तो मैं बतात रहूँ कि आप मन ला पहले 10 से 12 बार गाना सुनना है, ठीक है। ओकर बाद वो गाना ल मन में बैठाना है, गाना आखिर बजत कैसे है। तो अभी मैं आप मन ला आलाप में गा के बताया हूँ नहीं, वैसे आप मन ला एक धुन तैयार करना है, जैसे परदेसी परदेसी जाना नहीं, तो एला आप मन अपन तरीका से बजाओ मुंह में, या कुछ दूसरा तरीका से, ला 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 ला, कुछ इस टाइप से आप मन आलाप बना के गा लो, ठीक है। अगर ऐसे आलाप बना के गाहू ना आप मन, तो जल्दी बजाए बर सीख जाहू, ठीक है। तो चलो देखथन ना बजाना कैसे है। अगर आप मन धुन याद रही तो देखो बजाहू कैसे, अगर धुन याद रही तो। तो अगर आप मन धुन ला याद रखे रहू तो कुछ इस टाइप से बजही गाना, ठीक है। तो आप मन ला और बताना चाहत हूँ कि गाना निकाले बर आप मन ला गाना ल बहुत अच्छी तरह से सुनना है। गाना ऊपर जात के नीचे जात है, ठीक है। गाना की पूरा खेल है। मैं एक बार और कहत हूँ, ठीक है, अपन तरफ से एक धुन बना लो। जैसे अभी बताओं नहीं गुनगुना के आप मन ला, वैसे एक ठन धुन बना लो, ठीक है। और हर गाना ना वही धुन में बजाओ, ठीक है। जैसे परदेसी होगे तो कुछ इस टाइप से आप मन ला धुन बनाना है, ठीक है। अगर फिर भी समझ नहीं ना आप मन ला, तो साइड में मोबाइल ला रख दो, गाना स्टार्ट करके, और ओकर साथ में आप मन कैसियो ल बजाओ, ठीक है। तो आप मन ला थोड़ा जल्दी समझ आही। तो चलो एग्जाम्पल के लिए एक और गाना ले लेथन, ठीक है। अभी छत्तीसगढ़ी गाना लेबो, तो कौन से गाना लेना चाहिए? हाँ, तो अभी बहुत वायरल होत रहिस एक छत्तीसगढ़ी गाना, चंदा रे ये मोर चंदा। सरल है गाना बजाए बर, तो ये गाना ले लेन, ठीक है। तो चलो आखिर एला बजाबो कैसे? अगर हमन ला गाना के ओकर धुन याद रही या गाना ऊपर जात कि नीचे जात है, ये अगर हमन ला समझ रही तो हमन गाना इजी तरीका बजा सकथन, ठीक है। तो चलो ट्राई करके देखथन कैसे बजाना है। एक एक बार मिला के देखथन, ठीक है, हर बटन में। देखो ये मैच होगे, चंदा, ओकर बाद ऊपर जात है, चंदा रे, ऊपर जात है, ठीक है, चंदा रे। देखो यहाँ पास आगे, देखो स्केल पता रहे के फायदा। देखो यहाँ से यहाँ आप मन ला कुछ ढूंढे नहीं लगे, देखो ढूंढे नहीं लगे, पूरा शुद्ध स्वर में बजथे, ठीक है। तो ओकर कारण मैं बोलता हूँ आप मन ला स्केल पता रहना जरूरी है। देखो चल दिस ना, ए, देखो ठीक कुछ इस टाइप से बजथे। अगर आप मन भी थोड़ा मेहनत करहू ना तो आप मन भी मोर जैसे गाना निकाल सकते हो। तो बस यार वीडियो बहुत लंबा होथे, अगर वीडियो अच्छा लगिस होही तो एक लाइक कर दियो यार, और चैनल में नया हो तो प्लीज यार चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भूलो। और अगर आप मन यही टॉपिक पे वीडियो चाहिए खुद से गाना कैसे निकाले तो मोला कमेंट बॉक्स में बताए बर झन भूलो।